ओ माय गॉड। चलिए अच्छा ये बताई पढ़ले उड़ले बानी नहीं कि पढ़ले चलिए छोड़ी कौन स्कूल में पढ़ले बानी है क्या नाम हो रहा पट्टू कुमार पट्टू पट्टू कुमार अच्छा पट्टू कुमार साहब क्या बात ना भैया यहाँ का हमेशा उड़त रही ताज उड़ा देवे न यहाँ के एकदम देखल चाल तड़ा जनो चलिए ठीक बा। अच्छा ये बताइए रहुआ हमार वाइफ बनो कि हमार पत्नी जॉन रहुआ के अरे मतलब ए हमार मन बहुत बा पट्टू हे पट्टू सुन तनी जगह पट्टू कोई तो हम मर्द बनो तू हमार वाइफ बनो। अच्छा ये बताइए क्या चाहते हैं आप लोग ये हमारी पत्नी बने कि हम इनके हस्बैंड बने क्या चाहते हैं आप लोग हल्ला को बताई जाए लेकिन चली छोड़ी ये के अपन सैया जी बना लेते हैं ऐसे कि कहल जाला जहां जैसन तहां तैसन भाव कोनो भी गीत संगीत के एगो भाव होला अरशद भैया जब ले भाव ना मिलेला अच्छा ना लागेला ठीक बा हां तो मऊ ये कहीं ना जी। अच्छा ही बताइए हमार सैया जी तो बन जाता नहीं तो एक बार हमारे सैया जी के लिए जोरदार ताली बजा दीजिए आप लोग। बहुत बहुत धन्यवाद। जौन जौन को तौन तौन रुआ करो शादी ब्याह हो गल बा ना न भइल बा सही भैया झूठ बोलते नहीं सही है नहीं खन भइल। अच्छा भैया के कोनो एतराज नहीं खनो अच्छा ए मनो भोसुर हम तो मनो दुल्हन फिरी फिरी मिले लगता एतराज ना होला जी होला कि ना तने पर हाला होला कि ना। लोग आजकल अपाची गाड़ी मांगता नया नया हमके पल्सर वो मिल चल। अच्छा देखिए और देखा तनी तब से मेहरारू बनत रहनी है और मरद बना दें तब पल्सर चाहिए के अरे बाप कौन जी कौन ची ना ना हम ना कर सके नहीं चलिए सब छोड़ी अब जौन जौन हम कहबू मानम ना पक्का लेकिन बगल में नीम के पेड़ हो बा एकदम सुशोभित शोभता चूड़ी कंगना जौन मांगब तौन ले आए जब मरद हई हमर त लेके आइब कि ना कमाए तो पैसा हम कह देब कि मम्मी के ही बताई आधा लउआ अच्छा आधा रउआ के देवा द मम्मी के सुन लनी ई मरद के भाषा आधा रउआ के देवा द मम्मी के चली छोड़ी है ने सुने एगो मेहरारू इदू भैया ओकर सैया बहुत बड़ गलती क देले बाड़े तनी हेकरा को उड़ा दी हमके दुल्हन बना दी एक मिनट जब यहाँ के दुल्हन बना तो लोग एकदम हाला को ताली बजे है लोग ठीक बा ना चलिए ई कौन अच्छा ये हस्बैंड अच्छा ये सनो मरद निकले रही एक बार अपना पत्नी का रहुआ कहतनी आई बार गुड़े धो लेतनी चले ई बताई लउआ मेहरारू थोली है तब मान ली ना हम क्या जा आपका मेहरारू है हां तो चली ना तब कहतनी तब चली तन ताली फिर से बजाई हले सीधा खड़ा हो जाए सीधा ए बलमुआ हो ए सजनमा हो एक रे मनो अभी ले
एक्सप्रेस देखल रहनी है, लेकिन ऐसा बहंगमा मारे वाला मोरद नहीं देखल रहनी है। लागत अंदर कोनो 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 1 इंच ना कई इंच ना ना पैट मत खोलो अभी तो जेब खोल रहनी है, पैट मत खोलो मरले बनी हमारी इज्जत नाश को धो दल बनी। मेहरारू कहो तरीका भैया तनी पीछो तनी भैया लोग देखतन जतन थोड़ा सा तन दूर हो जाए। अच्छा देखिए हमारे भाई की तरफ से हजारों का आशीर्वाद, बहुत बहुत धन्यवाद। हेने आई मेहरारू कहो तरीका अब गलती जो कई लो तो बुझ लियो और सच्ची बाण आ ऊ मार मारी है केबिन कोनो एक गो ले गोल बा उस सातों को सातों दिल हेने आई मेहरारू कहो तरीका हदिया मामा हदिया लगवला हदिया हो हरि महुआ रे लगवला त काहे ना लगवला हे राजा हो। अरे है निमिया के गछी